तो तीन चीज अगर आप प्रबल कर दो तो भगवान आपरे लारे लारे रवाना हो जाए। पण होणी चीजे पक्की महाराज। सोनू महाराज जी के भजन व प्रवचन सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन को जरूर दबाएं, शेयर करें, कमेंट करें और लाइक तो जरूर करें। गिरी जी महाराज की और बोलिए भगा बाबा की और पधारे हुए महापुरुषों की। गुरु महाराज पधारे, शिष्य बड़े भाव रे साथ में के गुरु दाता पाए लागूं, शब्द सुणाए ने माने पाछो समझाए लीजो। हे दाता, मारो जीवन मने किकर जीवणो, किकर मने रहणो है, किकर मारी दिनचर्या रेवणी, आ सारी विधि आप बताए लीजो। महापुरुषों, एक बात का ध्यान रखना, अगर तीन चीज मैं हर सत्संग में बता लेता हूँ, तीन चीज अगर आप प्रबल कर दो तो भगवान आपरे लारे लारे रवाना हो जाए। पण होणी चीजे पक्की महाराज। तीन चीज कौन सी? एक तो पूजा का टाइम फिक्स कर लो। आपणे पूजा रो कोई टाइम फिक्स नहीं है। जचे जणे नींद मारी खुलनी, भगवान भले ही बाका पाड़े, बिणूं मारे कोई लेन देण, नींद मारी कणे खुले, ले टोकरियो ने स्टार्ट हो जाऊं। भगवान के बस कोई करी, मारी कोई वैल्यू ही नहीं है। लाइन फिट कर दियो आळा में। अरे भाई, टाइम मत बाट तो मोइन आळो। समझ में आ रही नहीं? टाइम फिक्स करो महाराज, कि मने 5 बजर 5 मिनट माथे पूजा करनी तो करनी, कोई समझौतो नहीं। फिर देखो अपना इष्ट कैसे ताकतवर बनता है। कहण कहता है इष्ट ताकतवर नहीं है, पण इष्ट की हम कदर नहीं करते महाराज। कणे तो 8 दिनों पौण फेर दी, अने जची कोनी जो पसी दिन ही नी पाया गऊं। पछे के उकळ गया, उकळिया कोई, मैं तो हूक गया बापड़ा। बारी बा पौण है महाराज, पूजा री भी पौण टेमूं टेम फिरनी चाहिए। कौन केवे लाटा नी आवे, घणा ही आवे, पण नहीं महाराज। दूसरे नंबर टाइम फिक्स कर लो, दूसरे नंबर जगह फिक्स कर लो कि इणी जगह मने साधना करनी है, चाहे 5 मिनट भी करूं पण करूंला अठे। और तीसरे नंबर इष्ट एक पकड़ लो। आपणे तो हतरे भूत घालियोड़ा महाराज, थने भेरू जी फोड़ा पड़े, थने हनुमान जी फोड़ा पड़े, थने भोमिया जी फोड़ा पड़े, थने वे फोड़ा पड़े, हैंग मने ज फोड़ा पाड़ी, दूजा कठे गया? समझ में आ रही नहीं? ये बहम कब निकलेगा हमारे दिमाग से? अरे कर्म फोड़ा पाड़े महाराज, कोई फोड़ा नी पाड़े। देवता ने इतो टाइम पड़ी रो, अपन फोड़ा पाड़ी। समझ में आ रही नहीं? ये किसने बोल दिया आप लोगों को? कोई देवी देवता आपने तकलीफ नी पहुंचावे। देवता मतलब अपनी रक्षा करिया करे, ये तकलीफ नी पहुंचावे। पण अपनो दिमाग ऊंधो हाले, थने तो बावजी फोड़ा पाड़े। अब देखो, किने किने एड़ो भूंडो हो तो कहे थारा दादा फोड़ा पाड़े। बापड़ो दादो मने देख्यो ही कोनी, वो क्यों फोड़ो पाड़ी? कर्म तो मारा फोड़ा पाड़े रिया है, दूजो कीं कोनी। कर्म प्रधान होता है। गीता स्पष्ट कहती है, भगवान श्री कृष्ण कहते हैं कि अर्जुन, कर्म प्रधान होते हैं, कर्म को कोई नहीं बदल सकता महाराज। अर्जुन और भगवान श्री कृष्ण रस्ते रस्ते जा रहे हैं, सामने एक ब्राह्मण देवता मिलते हैं भिक्षा लेने के लिए। महाराज अर्जुन ने बोला कि महाराज प्रभु, आप तो प्रभु हो, इस ब्राह्मण की दुविधा दूर करो, कुछ ऐसा दे दो कि इसकी जिंदगी में कभी भिक्षा लेने ना जाना पड़े। तो भगवान ने बोला, भाई, इणा कर्म इने भिक्षा मांगे रिया और आपो कीं नी कर सको। मैं भगवान हूं पण नहीं कर सकता कुछ। बोले, नहीं भगवान, थारे देणो ही कोनी। के अर्जुन, इसके कर्म में नहीं है। अर्जुन के आप तो कंजूस हो, आपको दया नहीं आती। बो ले परी अर्जुन कांई करियो, अंगूठी लेर पकड़ाई दी। के लो ब्राह्मण देवता, ये अंगूठी ले लो, बहुत महंगी है। अब ब्राह्मण देवता को तो अंगूठी मिल गई। अब राजी हुए कि चलो यार, अपनी जिंदगी रो तो दाळीदड़ दूर हो गयो। पर जैसे ही वो लेके निकल रहे, निरख रहे, हमें कोई रस्ता रे माने चोर मिल गो। वो के, ओ बापजी, निरखी जको घणी लाओ। ले ली महाराज, कीं कोनी कर सकिया। ठेठ पहुंची नी उणा पहली तो वो चोर ले गो। पड़गा फोड़ा। फिर सुबह में हुई, उण दिन टाबर ही भूखो मरिया महाराज, दूजी बात छोड़ो। अबे घरे गया कही रियो कि अरे आज तो होना री अंगूठी मिली। के मरे थारा कर्मा रा, अबे मारा टाबर भूखा मरी रिया अठे। उणी दूसरे दिन पाछा ब्राह्मण देवता भिक्षा रे वास्ते पाछा भगवान निकले। भगवान हंसण लागा, अर्जुन के हंसो क्यों? के बो आयो देख, काल दीदी नी, पूछ ले। जैसे कियो, ब्राह्मण देवता कांई वियो, इतनी महंगी चीज दीदी, भळे निकळ गया, थारी आदत ही खराब है। के रे बापजी, आदत कई खराब, ठेठ पहुंची ज कोनी। के कई रियो, वो चोर लेगो। के भगवान, आज तो कुछ दे दो। के नहीं, मैं देवण वाळो नहीं हूं, सीधो हिसाब। क्योंकि ना भाग्य में नहीं, मैं कैसे दे सकता हूं? महाराज, जैसी अर्जुन को दया आ गई, अमोल मणि पकड़ाई दी, अमोल हीरो पकड़ाई दियो कि जाओ ब्राह्मण देवता, हात पीढ़ी में थाने कठे जावण जरूरत नहीं है। अब जैसी ब्राह्मण देवता उन हीरा ने ले जाए अने ब्राह्मण देवता रे घरे कठे पाणी लेवण वास्ते गयोड़ा। महाराज, अबे ब्राह्मण देवता घरे गया, कियो रे इण महंगी चीज ने रखणी कठे री? जणे कियो रे अठे रखो तो ई टाबर ले जी, अठे रखो तो ओ ले जी, अठे रखो तो ओ ले जी। एक कोई पुराणो मटको पड़ियो, जो कियो रे अठे कोई हाथ डालीस कोनी ना, एक साइड में अठे कोई ध्यान, उण मटका रे मायने ब्राह्मण देवता रख अने थोड़ा कठे कियो रे थोड़ो फिर आऊं। अब ब्राह्मण देखो, भगवान की विधान देखो, ज्यों ब्राह्मण रे लक्ष्मी जी गया पाणी लेवणे, ज्यों मटको तो फूट गो। अब उन्होंने याद है कि एक मटको भळे पड़ियो घरे पुराणो, चलो एक काम करते, उसको ले, अब वेकान वे तो आगो लियो, अन लियो के बठे बठे धोवो, लियो उठायो और ले जाए धोवण लागा, ज्यों ने कि माछली आई भी हीरा ने लेन भाग गई। अब आया शाम रा पाछा ब्राह्मण देवता अन आइन कियो रे आज तो हम निहाल हो गए। के अड़ो कई मिलियो? जाइन देखे मटको ही कोनी। ब्राह्मण देवता के वही गियो। अरे अठे मटको पड़ियो, कठे गियो? के अरे जावे कठे, वो पूरो, वो नवोड़ियो फूट गो, पुराणियो लेगी, धोए धोवान मांय कचरो है जो फेंकी आई मैं तो। भगवान के वही फेंकायो। गयो। तीसरे दिन वार ब्राह्मण देवता, हालो भाई, अपणी तो पुराणो रस्तो ही ठीक है। और जैसे ही गए, हाँ, वेजी, वेजी, 5 बजे वेजी, चिंता मत करो थे। उकाळो थे तो सा। हाँ भाई, जीव वटे पसगो तो विनो इलाज कोई है? हाँ, भूखो तो धाप्यो ही पति जी महाराज। अब सा याद आवती राम जी रो भजन किने भावे? आ देण आए। वो कहे नी, घणो ही दौड़ ना जाओ, पण बेटा रस्ते में लाठियो घणी फेंके पगों में। रेस परी जीते जण तो घणे दौड़ो तो भक्ति में मन लगावो, अने कोई आवजो, लो सा, ओ दीदो कटोरो जणो मोने कुण हुणे? समस्या तो ये आ गई ना। अरे महाराज, सत्संग में बैठो तो ऐसे दृढ़ होके बैठ जाओ कि मैं ऐसे यज्ञ में बैठा हूं और यज्ञ में बैठा हूं तब तक ना तो चाय पीता हूं, ना बीड़ी पीता हूं, ना कुछ करता हूं, ना कुछ भी। होम में बेवो जणो कदी मांगो, ए ला रे बीड़ी ला, गैस बण रियो मारे तो, मांगो कदी? अने भेरा फिरो जणे नी, हथले वो जुड़ी उड़े जणे, छन छन फूंक मारो। के कहते तू तो सा ला, मारे तो चक्कर આવી રહ્યો। कोई करो नहीं। हथलेवा जुड़ियोड़ा है। अरे मारा शरीर रा हथलेवा जुड़ियोड़ा तो वटे इता शांति बैठा रहो, तो अटे आत्मा रो हथलेवो परमात्मा हूं जुड़े। अटे तोने सा याद कीकर आवे, पहली बात तो मने वो कहो, कैसे याद आ जाती है चाय, कैसे बीड़ी याद आ जाए, कैसे याद आ सकती? क्यों? कि परमात्मा से प्रेम नहीं है। अगर प्रीत पिया से होए तो इसीलिए कहते हैं ने, अरे प्रीत पिया से लगाय ले मारी हेली, अवसर जाय अमोल हेली। वो मिनट तो गियो, गया महाराज। इने वास्ते ध्यान रखो, सत्संग विने नी केवे जो पांच वाणी रो वाट नाले कहने गई, मूसा वे वे नी। आयो क्यों दुख क्यों देखे वटी जान बंडल फूंकिया। महाराज भगवान री सत्संग में भी अणो शांति। हलवा में कुण लूण नोखणे दे? बा ईमानदारी कीजो, नोखणे दे। तो हमारे लिए ये जगह पवित्र होती है और संत लोग इसीलिए लड़ते हैं कि भाई इण जगह ने छोड़ दो, थोरे ब्याह शादी बटे अमल घालो, जो करना करो, थोरे मेळा में जो करनो करो, आ सत्संग री सभा छोड़ दो भाई, अटे गंदी चीजों मत आवण दो। जीव दुखे महाराज, मायली आत्मा दुखे। थोरी नवी ड्रेस माथे कोई सा रो सोटो नोख दियो रे तो लड़ाई कर दो महाराज के रुपया 500 री आज हिवायो, वो तो लीमटो पड़गो माथे। तो सत्संग रे माने मो बिगाड़ो कीकर रेवण दो महाराज? समझ में आ रही कि नहीं आ रही? बहुत कड़वा लगता है खाने पीने वालों को, बीड़ी वालों को। अरे भाई, बीड़ी नहीं रेवी चाहिए तो मैं बताऊंगा आपको उपाय, आपको बीड़ी याद नहीं आने दूंगा, ये मेरी गारंटी। पर नियम तो थाने फॉलो करने ही पड़े। कोई के मारे गैस घणो बणे, मैं बताऊंगा आपको दवा जो आपके पास में है, पर आप ले नहीं सकते। अभी महाराज भगवान पहले ब्राह्मण देवता ने परा निवेड़ो, तो ब्राह्मण देवता तीसरो दिन वो ही मार्ग भळे भगवान ने आवे। भगवान हंसण लाग, देख अर्जुन आईगा बावजी। फिर बावजी वो ब्राह्मण सही नहीं है, झूठलो है, ये झूठ बोलता है। अरे परसूं अंगूठी दी तो ही गमगी, काले अमोल हीरो दीधो तो हमें कोई ठा कांई बताई। जणे जान के बापजी आज कांई दान वी काले? के बापजी वो ही गियो। अरे गियो की के ठेठ पहुंचे? के हाँ, के घरूं गियो। जणे अर्जुन के मैं तो थाको बे। जणे भगवान के प्रभु कुछ तो करो। के भाई मैं कुछ करण वालो नहीं, इने मैं 2 रुपया दूं इने। किता? 2 रुपया पकड़ाया कि जाओ बापजी, 2-3 दिन टाबर भूखा मर रिया, जाओ कोई होदो ले लो, टाबरों भूख मेटो। दूजो मारो कोई देवण वालो, थोरे 2 दिन रो वो रेजी होदो। अब जैसे ही ब्राह्मण देवता गया, पाछा मुड़िया रे भाई, पहला टाबरों तो रोटी जिमाई लो। और जैसे ही गया, एक शिकारी मछली पकड़ के लेके आ रहा, मछली तड़फ रही है महाराज, और इतनी जोरदार तड़फ रही है कि वो ब्राह्मण देवता रो जीव एड़ो ही जो देखीजे कोनी कि ए शिकारी भाई, इनु तू काई करी? कि मैं मार के खा जाऊंगा। वो के बापजी इने छोड़ना किता पया ले? के रुपया 2 लेऊं। ब्राह्मण देवते के रे टाबरों तो काले ही धपाए दो, 2 दिन रा एकासणो भळे अखंड नवरात्रि तो करे है लोग, हाल तो तीजो दिन बीत्यो, मरे थोड़ी है। है नी? टाबरों तो भळे ही धपा दो, पण अब मारी आंख्यां हामी ओ मार देई, भगवान मने कदी माफ नी करेला। वे रिपिया 2 वीने दे दिया, वा माछली आप ले ने आपरा कमंडल में डाल दी। ब्राह्मण देवता कियो रे इने ठाणे ले जाए छोड़ो। महाराज भगवान री विधान रेवे। और जैसे ही घरे गया ने कियो रे काई लाया? के लायो तो की कोनी, छोड़ान लायो, 2 रुपया मिलिया मने, मैं छोड़ान लायो। ब्राह्मणी भी बहुत भगवान री भगत, कियो थारो भगवान भलो करे, अब तो 2 दिन भले भूखा रह जाओ, पण वो जीव बचायो, मने तो थो पांच पकवान जिमाई लिया। अब महाराज ब्राह्मणी भी भगवान री भगत, वीने तगारी में ले जाने हिनान करियो कि वा तो एकदम यूं आगी पाछी री कि वा हीरो मऊं निकल गो। ज्यूं हीरो निकल्यो ब्राह्मण के अरे वो ही जे तो। जणे वा के मैं नोक्यो जणे माछली आई जाई थी। किन की खायो तो? अरे के भला आदमी मने दियो जको वो ही जे। अब महाराज हीरो मिल गो पाछो, खोयोड़ी चीज पाछे ठाणे पांच की। अब भगवान रो ऐसो विधान रियो के सुबह सुबह ब्राह्मण देवता एकले बोलता जाए के बेटो मिल गो, अरे बेटो मिल गो। चोर पाड़े रे निकलियो के बेटा बामण ने ठा पड़ गई मैं कठे रहूं। ओ गांव में जान के चोर जान पगे पड़ियो, मारा बाप अंगूठी पासी ले ले, पण हाको मती कर। तू एने हाको करे नी, ओ नी पोसा मने। तू बोल मत के काई यार, तू मने ठा है। मिल गो, मिल गो तो अले थारे पास पकड़। महाराज वा अंगूठी पाछी आएगी और वो हीरो ही पाछो आएगी। जब भगवान का विधान हो जाए, कर्म साथ देता है ना, तो इनी वास्ते ध्यान राखजो महाराज। आदमी कितनी कोशिश करे, खूब कमावे, खूब रुपया भेळा करे, लारे औलाद एड़ी पैदा रह जाए जको वो 12 साल कमावे ने 12 दिन में ही खत्म कर दे। अने कोई कोई रे घर में खावणा दाणा नी रेवे, लारे औलाद एड़ी सपूत पैदा रह जावे कि सात पीढ़ी रो नाम रोशन कर देवे। इने वास्ते आप ध्यान राखजो महापुरुषों, मैं आपने एक ही प्रार्थना करूं कि जब तक आपके घर में शांति नहीं है, आपके पास कुछ भी नहीं है। शांति होनी, और शांति कब होगी? जब आप समझौता करोगे। बराबर नी? कठे किन कारण पति और पत्नी रे बीच में लड़ाइयां रेवे, राम जाणे, ईश्वर ही जाणे, किच किच, किच किच, न तो बींद हारे, न बींदणी हारे। और रस्सो छोड़े ही कोनी, ये दोनों लटक्योड़े ही बेवे हाल तक। अरे कोई तो छोड़ दो रे भाई, पण वे तो दोनों हाथ में झाला पड़े तो पड़े।